तो संगवारी हो, एती बर अभी गमछा का किथे ओला? गठबंधन। कैसे ब्लर ब्लर आत हे? गठबंधन होवत हे हमर मन के। एक बार शादी होए रहिसे, एक बार फिर से होवत हे। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के एक ठो नया वाला ब्लॉग में। और जैसे कि आप मन ह कल वाला ब्लॉग ला देखे रहे हो, तो हम बता रहे ना कि हमन घर में पूजा कराथन करके, तो पूजा कराथन संगवारी हो। और सुबह से उठे हो ना, ओकर नाम, मतलब 4:30 बजे से मैं जागत हूँ, ओकर वजह से इतना अजीब लगत है कि पूछ मत, पता नहीं पूजा में कितना टाइम तक बैठ पाहूँ, इसे लगत है। और एला भेजत हूँ सामान वामान लाए बर। संगवारी, ते नहा डरे हस? मैं नहा डरे हूँ, मैं 6 बजे के नहाए हूँ। हाँ। 6:30 बजे के नहाए हूँ। ठंडी लगिस कि नहीं? मोला आज बहुत ठंड है। देख सकते हो संगवारी हो, मैं स्वेटर, अब ये देखो मोजा पहन के बैठे हूँ। अब इतनी अर्जेंट वाला मोर ब्लाउज मन हे, आज ओकर यहाँ शादी है, मैं ब्लाउज मन ला सिल के नहीं दे हूँ। 10 बज के संगवारी हो। वजह से ना अभी कटिंग करके रखूँ और ना पूजा खत्म होई तेकर बाद ना फटाफट सिलाई करके दूँ, एक ठन ब्लाउज ला सिल के दे हवो। अउ 10 बज गए हे, अउ अभी कोई भी तैयारी नहीं हुए है, अउ कुछ भी देख सकते हो, पूरा इसी फैले घर। बाकी घर के पूरा काम ला मैं कर रहे, झाड़ू पोछा वगैरह सब हो गए। 11-12 बजे महाराज आ जाही, अभी सामान लेबर जात हो मैं बाजार, फल वल, मिठाई विठाई। अउ घर के मन भी अभी कोई नहीं आए, माँ मन ला भी बोले, वो भी नहीं आए, सासू माँ भी अभी गाँव में, मैं तो ओला नहीं बोल सकूँ, काबर कि वो नावन के काम में गए हवय। तो जितना समय भी हो सके आही वो। मेन काबर लेट होइस हमन ला कि हमन कल सगाई में चल देन और रात को बहुत लेट आए हन, नहीं तो कल रात शाम को ही पूरा सामान ले रहते, है नहीं? बहुत लेट हो गया। मैं जात हो अभी मार्केट, सब मतलब फल वल, सब्जी, फूल माला, दूध दही, ये सब लेबर जात हो, काबर कि महाराज 11, 11:30 बजे आ जाही। चल निकल जल्दी। चल मैं जात हो, मोबाइल ला देन त यार। तब से तो संगवारी हो, फाइनली हमर यहाँ पूरा तैयारी हो चुके पूजा के और महाराज आ चुके, मैं आप लोग दिखात हूँ। प्रसाद देना। ए दादा, मत मारना बेटा, कैसे करथे लइका हरे? संगवारी हो, एती प्रसाद हो गया। फूल वगैरह बनाते हैं। तो संगवारी हो, हमन हो गेन तैयार पूजा में बैठे बर। ये पता नहीं होए कि नहीं, कैसे दिखत हस ओ? आते का करत हन? चला चल, ए ले आ। तैयारी हो गई। हाँ। ए दे, हमर पैसा ल डारथे कारे में लात हूँ। हमें बांधू ना, तेकरे से। अउ कुछ चाउर और फूल उल देथे का? दे, मोर सिक्का ल दे वापस। हो गए साहू जी? है? हाँ, बन गया। ले त रख, ओहू ल पूजा करही का? सिक्का बांधथन, ओकर जगह नोट मिलथे। भाई बुला लेना। एक बार मोर थोड़ा एक गिलास और पानी दे दो भाई। पिए बर? दे महाराज ला पिए बर पानी दे। संगवारी हो, एती बर अभी गमछा का किथे ओला? गठबंधन। कैसे ब्लर ब्लर आत हे? गठबंधन होवत हे हमर मन के। एक बार शादी होए रहिसे, एक बार फिर से होवत हे। ऐसे रखते का? चलो भाई, चलो शुरू। हाँ, काफी बड़े हो गए, चलही, लंबा हो गए। यही में रखबे, अभी पूजा करही, यही वाला में रखबे। तीर्थराज महाराज को ध्यान करो। फूल लाना, ए माला, एला एमा डाल दे, माला ले निकाल। प्रेम से बोलो श्री लक्ष्मी नारायण भगवान की जय। बोलो उमापति महादेव की जय। सर्व तीर्थराज महाराज की जय। ओम हरि ओम। ओम विष्णुर्विष्णुर्विष्णुर्विष्णुर्विष्णुर् श्रीमद्भागवत पुराण पुरुषस्य श्री श्वेत वराह कल्पे मध्ये की जय। बोलो गंगा मैया की जय। एक तो थाली में ना भगवान जी रखो तो। पाद पंकजम। ओम सिद्धिवृद्धि सहिताय श्रीमन् महागणपताधिपतये नमः। वही में डुबा दो, तब वो ठीक है। अच्छा, रगड़ तो बढ़िया। यही में? हाँ, वही रगड़ के नाश्ता। ओम हस्ताक्षरं यज्ञपुरुषं यज्ञेमं यज्ञवाहनं चक्रपाणि गदापाणि शंखपाणि नरोत्तमं वैकुंठं दुष्टघ्नं पीतवासमं रामं रामं हयग्रीवं भवभद्रं भवदं श्रीपतिं श्रीमङ्गलायुधं दामोदरं तमोपोतेः केशवं केशीसूदरं वर्णितं वन्दे विष्णोः वसुदेवजम्यहं नारायणं गदाध्वजं कीर्तिभाजनं भगवान् स्नार्थं प्रतिगृहीताम्। ॐ आगच्छ महागंगे सर्वपापनाशिनी श्रीगंगाधारी कृष्णा काली नारायणी नमो नमः। पहुँच करके ये मन हाबे कपड़ा मन जैसे में सामने में रखा है, मन लगने में। एक तरफ मार, एक तरफ से मार, एक तरफ से। ऐसे? हाँ, ले आ, अब वो करा, हाथ में। ॐ यज्ञोपवीतं वरं पवित्रं प्रजापतिकुलमस्तं तेजा। ॐ यज्ञोपवीतमाचमनं नियम समर्पयामि। सब ला ना जल से नहीं, मतलब स्नान करवा, कलश ले नवग्रह है। यो ब्रह्मा मुरारिरिपुरान्तकारी वामशशी भूमित्रिसगुरु शुक्रशनि राहु केतवे सर्वं शान्तिः करा भवन्तु। ॐ मुरारिरिपुरान्तकारी वामशशी भूमित्रिसगुरु शुक्रशनि राहु केतवे सर्वं शान्तिः करा भवन्तु। बिहारी लाल की जय। तो माला गणेश जी के लिए चढ़ा दो वहीं। ओम, ये दे गंगा मैया में चढ़ा दो, तीर्थ राज से आके माँ भी। ओम मालदीपानि सुगंधानि मालदीपानि वै प्रभु मालाय समर्पयामि। सामने गणेश जी, ऊपर ऊपर। ओम मालदीपानि सुगंधानि। ए दे, इसे रख। ओम मालदीपानि सुगंधानि मालदीपानि वै प्रभु पुष्पमालाय समर्पयामि। एक एक मौली धागा छोटे छोटे आदि तुभ्यं वासुते प्रतिगृहीताम्। ओम श्री पूर्णानंदाय नमः। ओम श्री पूर्णानंदाय नमो नमः। पुरुषोत्तमं तेन मे सकला व्याप्ति भजे जगमने जगमने। ओम पुंडरीफलं महान्तं दिविनांगलायकं मेलानि तां राम राम प्रतिगृहीताम्। ओम श्री पूर्णानंदाय नमः। ओम श्री फलमक्षतपुष्पं समर्पयामि। दूसरा नवग्रह मंडल के लिए ना। कढ़ी, चना कढ़ी बना। जय जगमनी जगमनी। ओम मूंगे फलम महंतम दिव्यांगलायुक्तम मेलानी हिजुमुक्ताम नाम नाम ते वेताम। नवग्रह मंडल में एक नारियल ले, एक नारियल लेकर के भगवान श्री नारायण जी में फल, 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 फल। एमा भी 1 रुपया खुल्ला रखा जाता था। छोड़ दो। एक फल लेकर के गंगा जी में चढ़ा। अगरबत्ती। अगरबत्ती। जल्दी सुन। समर्पयामि। ओम सुगंधित द्रव्यं समर्पयामि। खोच दो बत्ती। खोच दो। ओम महाबलाहं तयन्तां बन्धामि रक्षेत्माचला माचला माचला। ओम शत्रूणां देहि नाशं करोतु मे। ओम शूलेन पाहि नो देवी पाहि खड्गेन चाम्बिके घण्टास्वनेन पाहि चाब्जाहि शूनेन च। ओम शत्रूणां देहि नाशं मंगल करोतु मे। दानवेन्द्रो महाबलाः तयन्तां बन्धामि रक्षेत्माचला माचला माचला। ओम शत्रूणां देहि नाशं। ओम शत्रूणां देहि नाशं करोतु मे। प्रसिद्धो बलिराजः दानवेन्द्रो महाबलः। तेन त्वां बन्धामि रक्षे मातुला मातुला मातुला। काय बेटा? तेन बद्धो बलिराजः दानवेन्द्रो महाबलः। तोरो बांधबो का बेटू? तेन त्वां बन्धामि रक्षे मातुला मातुला मातुला। राजा दानवेन्द्रो महाबलः। तेन त्वां बन्धामि रक्षे मातुला मातुला मातुला। राज महाराज की जय। हाथ जोड़ के जहाँ जहाँ आप दर्शन करके आए ना, वो सब तीर्थ के ध्यान करो मन में। प्रेम से बोलो तीर्थराज महाराज की जय। ॐ शान्ताकारं भुजङ्गशयनं पद्मनाभं सुरेश्वरं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगविद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। यं ब्रह्माणं सामगाः पश्यन्ति योगिनो शान्तं परमेन्दुरासुरगणा देवाय तस्मै नमः। ॐ नमो भगवते वासुदेवाय गोविन्दाय नमो नमः। कि चलो सखी वहाँ जाइए जहाँ बसे ब्रजराज, गोरस बेचत हरि मिले एक पंथ दुई काज। जय जय जुगल किशोर प्रभु, जय गोपी चित चोर, जय गोपी चित चोर प्रभु, जय जय माखन चोर। कि प्रेम से बोलो श्री वृंदावन बिहारी लाल की जय, बोलो श्री तीर्थराज महाराज की जय, बोलो गंगा मैया की जय, उमापति महादेव की जय, गुरु बृहस्पति देव भगवान की जय, श्री पूर्णानंद भगवान की जय, नवग्रह मंडल देवता की जय। ओम श्री हनुमान जी महाराज की जय, श्री वेदव्यास जी महाराज की जय, श्री सूत जी महाराज की जय। आप रखे रहो, हाँ। जय गोविंद गोपाल। बचा जा सकता है। तो श्री सूत जी ने कहा कि हे संतो, आपने संसार के कल्याण के लिए प्रश्न किया, इसलिए मैं तुम्हें बताता हूँ। तुम लोग आपस में बैठो और बैठ करके सारा वृत्तांत मैं आपसे कहता हूँ, कह करके श्री सूत जी महाराज कौन है? वेदव्यास जी महाराज का बेटा है। वेद व्यास जी। हाँ, और ये अपने माँ के गर्भ में 15 माह तक रुका हुआ था, निकलता ही नहीं था वहां से। परम ज्ञानी। और जितने भी 18 ग्रंथ है, जैसे कि आपको शिव पुराण हो गया, भागवत महापुराण हो गया, लक्ष्मी पुराण, नारद पुराण, मत्स्य पुराण, ये जितने भी 18 जो पुराण हैं, सबको कहने वाले केवल और केवल श्री सूत जी महाराज है, दूसरा आज तक किसी ने कहा ही नहीं है। सबसे पहले श्रीमद् भागवत की कथा हुई तो राजा परीक्षित ब्राह्मण के द्वारा श्रापित हुए और वो श्राप से मुक्ति के लिए तो अगर उपाय पूछा ना इसी संतों से, तो संत उत्तर नहीं दे पाए थे। उसी समय इसी बिजली की चमक में उस समय भी श्री सूत जी महाराज आए थे और राजा परीक्षित का हाथ पकड़ करके कहा था, कहे महाराज, जिस व्यक्ति की मृत्यु 7 दिन में निश्चित हो जाए, उसे क्या करना चाहिए, आपने प्रश्न किया ना, आओ वो उत्तर मैं बताता हूँ। ऐसा कह करके संपूर्ण भागवत की कथा श्री सूत जी महाराज ने सर्वप्रथम, इससे पहले कोई नहीं जानता था भागवत को, तो सर्वप्रथम श्री राजा परीक्षित को। ये कथा जानते हैं कब की है? आज से 5115 वर्ष पहले की घटना है ये जो मैं कथा आपको बता रहा हूँ। चल बोल। बोल। तो संगवारी हो, मैं खात हूँ प्रसाद, पूड़ी चना। हमर वीडियो आधा अधूरा बनिस संगवारी हो, काबर कि हवन चालू होइस ना, तहान धुआं धुआं पूरा हो गे रहिसे। खवाए ल बैठे कि खाए बर बैठे हैं? हमन दोनों करत हन।